त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हरे संगवारी हो पोरा तिहार, त आप सबो संगवारी मन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ हमर घर आज ठेठरी रोटी, खुरमी रोटी बन चुके हे संगवारी हो। त आप मन ला मैं दिखात हूँ वीडियो में, आप मन वीडियो में बने रहू मोर ब्लॉग में। कल्पना वर्मा ब्लॉग हरे संगवारी हो। आप मन देखत हो मोर वीडियो ला, त चैनल ला सब्सक्राइब और लाइक कमेंट जरूर कर देहू। तो आगे दिखात हूँ मैं वीडियो ला। तो देख सकते हो संगवारी हो, हमर घर बनत हे ठेठरी रोटी। ये दे पूरा देख सकते हो, ठेठरी रोटी सेकात हे संगवारी हो, अभी माँ सेकत हेवे। अउ ये हरे हमर घर के बिल्ली, अउ खावत हे ठेठरी रोटी। ये देख सकते हो, ये चरिया में इतना सारा पूरा सेका गे संगवारी हो। अउ ये दे मनीष बनात हे संगवारी हो, अउ पापा बनात हे। आप मन ला दिखात हूँ मैं अच्छा से। अभी रात को बनात हे संगवारी हो, त थोड़ा ठीक नहीं आत हे वीडियो ह। कैसे रे मनीषा? ये ले, खा लो। ये देख सकते हो, ये लड़का देत हे ठेठरी रोटी। कौन कौन ला पसंद हे संगवारी हो, कमेंट में बताहू। ठेठरी। मैं लेगहूँ तो बुआ मन बर रोटी। दे। हो। दे दे। ये देख सकते हो, ये बिलई ह पूरा देखत हे। वाह, क्या देख रही है? रोटी खाएगी? ये देखो रोटी। यो अभी हमर घर रात को बनात हे संगवारी हो, त काली जुवार बनाही, ज्यादा टाइम हो जाही, देर भर लगथे। त काली जुवार खुरमी रोटी बनाही संगवारी हो। आप मन के घर का का बनात हे, कौन कौन से रोटी, कमेंट में जरूर बताहू। ये वाला सूजी ले हन संगवारी हो, इतना सारा कोपरा में सूजी। उसके बाद ये वाला मैदा। देख सकते हो इतना, एक, दो, तीन, चार, पाँच। और ये हरे खोबरा। मैं खोल के दिखात हूँ संगवारी हो आप मन ला, ये वाला खोबरा हरे पैकेट के। और अच्छे से दिखात में अंदर के निकाल के संगवारी हो खोबरा ला, आप मन देख सकते हो। ये कुछ इस तरह से आप मन ला दिखाई देत हे। हमन खोबरा डालथन संगवारी हो, बहुत कुछ डालडा भी डालत हन। ये देख सकते हो दो पैकेट, अउ ये हरे संगवारी हो शक्कर, एम पानी डालत हूँ, एल घोरहूँ अउ अच्छा तरीका से घोरहूँ संगवारी हो एला। एमे डालडा डालत हे संगवारी हो सूजी अउ मैदा में। अब हमर घर बनत हे संगवारी हो कटवा, मैदा के बनथे संगवारी हो, अभी तलत हे पूरा तेल में। अब मोर माँ हे यहाँ पर देख सकथो संगवारी हो, बात करत हे मौसी मन सन। अउ मोर भाई अउ मोर पापा ह काम में लगे हुए हे संगवारी हो, आप मन ला दिखत हे। अउ ये हरे संगवारी हो कटवा, हमर पूरा कटवा बन चुके हे संगवारी हो, इतना सारा बने हे। त मैं ह संगवारी हो खुरमी रोटी के अभी बेलत हूँ संगवारी हो, गोल से बेलत हूँ, ओखर बाद पापा ल देत हूँ संगवारी हो कटिंग करे बर, काबर कि मैं बेलत जात हूँ, पापा काटत जात हे। त अच्छे तरीके से बेला गे संगवारी हो। आप ओ पास से दिखाओ संगवारी हो, पापा अच्छा डिजाइन से कटिंग करत हे, आप मन ला दिखत होही वीडियो में। अउ सुपा में डालत जात हे संगवारी हो, हमन सुपा में कपड़ा लगा के रखे हन, काबर कि गंदा रही सुपा ह। अउ ये माँ ह तलत जात हे संगवारी हो, रोटी ल सेंकत जात हे, अउ अब निकाले के बारी आगे, सेंका गे संगवारी हो। तो फाइनली संगवारी हो, हमर रोटी बनाए के काम खतम हो गे हे। अभी सेंके के लेकिन बचे हे, माँ ह सेंकही अब पूरा ला। ये देख सकथो, ये सेंकाई चलत अभी। इतना सारा रोटी बन चुके हे हमर, अउ ये दे वो सुपा में बचे हे अभी। तो संगवारी, हमर घर आज पोला तिहार बर ठेठरी, खुरमी अउ कटवा बना हे संगवारी हो। आप मन के घर का का रोटी बना हे, कमेंट में जरूर बताहू, अउ कहाँ कहाँ से देखत हो ये वीडियो ब्लॉग ला, त आप मन जरूर बताहू कमेंट में। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।